पति के, नारी के जीवन में महतारी हो, मात्र एके ठन देवता हे, एके ठन देवता हे। महतारी मन के जिंदगी में एके ठन देवता हे। आरती उरती होथे ना सत्यनारायण के, दुर्गा माता के, त ओला हिसाब लगाए करो। शंकर भगवान के आरती होथे त आखिरी में काय कहे जाथे? मैं हिसाब लगाए हंव तब कहत हंव। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे। त माता राम मन कति डहर जावे? नहीं, अतका झन बइठे भाई, त ओमन हिसाब लगा लो। ये सुने बात नो हे, माने मैं कहत हंव, ये बात मैं दिमाग में ले हंव। अब आरती, त आरती ला तो सुने हंव गा, त आरती ला सबो झन सुनथे। तेरा तुझको अर्पण, अब 10 रुपया नहीं निकले जेब ले। तेरा, कहना सहज बात हे यार, हैं? सब कुछ तुझको सौंपता। हैं। कहे म का हे गा? त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे। मैं पाछू म खड़े खड़े मैं कहिथंव, माता राम मन कति जावे, कोन बतावे? त तुमन काकर आरती गाहू? ते हाँसत गा, काबर हाँसत? तो पति अगर देवता हे, हाँ, तो ओकरे आरती उतारे ना। हाँ, ओकरे आरती उतारे, आरती उतारना चाहिए पति देवता के। तब महतारी च मन भर अपन देवता के आरती उतारे। अगर तुंहर मन के वो देवता हे, हाँ, तो देवता के घलो तुमन देवी अउ। लखन सिया रामचंद्र की जय। जय। पुनः मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। तुंहरे असन कोनो बहिनी के मन के मैं भाई हंव, ठीक हे, भतीजिन के कका हंव, त कोनो महतारी के घलो मैं ह बेटा हंव, ठीक। एकदम मैं एलियन बरोबर ऊपर ले नइ आयन हमन। जइसे चिखली हे गाँव हे, हे ना? इहें त रिश्तेदारी हे, ओइसने टोनाटार हे गाँव हे। जब अर्धांगिनी ह पति के आरती उतारत हे, पति के पूजा करत हे, पति के सम्मान करत हे, पति ला सुंदर सलाह देवत हे, हे ना? अउ हर सलाह ला, हाँ, जब पति को मानत हे, तो पति के भी कर्तव्य बनथे कि पत्नी के वह सम्मान करे, पूजा करे, आरती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की आरती में हे गा, तुमको निसदिन ध्यावत, कौन कौन ध्यावत? हरि, ब्रह्मा, शिवरी। ठीक, अब बात सिद्ध हो गई। काबर भारत के कानून ला प्रमाण चाहिए, प्रमाण हे, सबूत हे तोर करा, हाँ, तो कुछ आगे बढ़े जा सकथे। अउ सबूत नहीं तोर हाथ में, हाँ, तो कलेचुप बइठे रह। एकर सेती मोला सब बोले लागथे। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निसदिन ध्यावत। अब बता, पति देवता ह पत्नी के पूजा करथे, करत हे? कभू कभू सुने ल मिल जाथे, कोनो महतारी मन बने भन्नाय रहिथे ना, तब सुनथंव हमर गाँव दाई, इहाँ के बात नो हे, पाँव परा में हे। कका कहाँ गे हे काकी, अइसे पूछ परिस। तब फेर काकी सुने, ओतके बेर बंदना ओकर। वो तो मूड़ म राख राख निकले गा। मूड़ म राख राख निकले हे, कहाँ गे हे कोई अता पता हे? वो पति हो, वो पति हे, हैं? वो पति के पता नहीं हे। आवन दे, ओकर आरती ल उतारिहंव। अब होही ओकर आरती। अब वो के अंत तक होही आरती, मैं नहीं जानंव। एक बार महतारी मन बर ताली हो जाओ। ये सब शब्द ल सब झन सुनत हव सियान, मैं बोलत हंव त अइसे लगे जाना माना कोई विलक्षण शब्द बोल दे, नहीं बोलत हंव विलक्षण शब्द। ये तो गौंखरा गोठ हे, हर घर की गोठ हे। लखन सिया रामचंद्र की जय। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। तो पंच कन्या में शामिल हे मंदोदरी ह, पांच झन कन्या हे, अउ वे पंच कन्या मन ला विधवा होए के बाद भी दुनिया विधवा के रूप में स्वीकार नहीं करे, विधवा नहीं कहे, पांचों झन ला विधवा नहीं कहे। ये बहुत बड़ी उपाधि हे। त का माने गे हे? कन्या माने गे हे। ठीक, गंगा जल के समान परम पवित्र स्थान मिले हे। ओ स्थान म महारानी मंदोदरी हे सियान, जिकरे मन के नाम के सुमरन करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी हे। नहीं तो कन्या काला कहिथे, जतका बेटी मन बइठे, मोरो दू झन बेटी हे, एक झन बेटा हे। कन्या काला कहिथे, शादी के पहिली कुमारी कहलाथे, त पिता के बंधन म रहिथे। शादी के बाद ओह ककरो प्राण प्यारी कहलाथे, अब पति के सुरक्षा म रहिथे। अब वो कुमारी नहीं कहलावय, अब वो डायरेक्ट ककरो प्राण प्यारी कहलाथे। बेटी बेटा ल जनम देथे धरा धाम में, तो अब डायरेक्ट वो महतारी कहलाथे, सुपुत्रवती कहलाथे, सौभाग्य कांक्षिणी कहलाथे। और पति देवता जब बीच मझधार में साथ छोड़ देथे, तब विधवा कहलाथे। जब दाना पानी उठ जथे, तो अब वह स्वर्गीय कहलाथे। पांच पइत मरथे महतारी मन। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। और तब सियनहिन मन कहिथे, नारी जनम, हाँ, नारी जनम झन देते। काबर नारी के दुख ल नर कभी जानबे नहीं करे। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अग्नि परीक्षा, कब लेबे तैं बनवारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अग्नि परीक्षा, कब तक लेबे बनवारी। मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अग्नि परीक्षा, कब तक लेबे बनवारी। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। जय। अचानक लाइन सुरता आ गे। नारी के अग्नि परीक्षा, कब तक लेबे बनवारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। और तब सियनहिन मन के मुंह ले निकलथे, नारी जनम झन देते भगवान, झन देते। आज महारानी मंदोदरी कितना सुंदर बोले हे। राधेश्याम शर्मा जी हे महाराज, और उत्तर प्रदेश वाले, अपन रामायण में लिखे हे, और ओकर लिखे रामायण के बहुत बोलथंव, और प्रसंग आथे तब बोलथंव। हे प्राणनाथ, हे प्रजानाथ, ये मंदोदरी के शब्द हे, लेखनी महाराज राधेश्याम शर्मा जी के और प्रस्तुति मोरे। हे प्राणनाथ, हे प्रजानाथ, हे भूमंडल के भूप प्रभु, मेरी आंखों में घूम रहा अब घोर प्रलय का रूप प्रभु। तैंहा हनुमान अउ अंगद ला अइसने बेंदरा अइसे कहिथे, बेंदरा बेंदरा कहिथे, ढुल बेंदरा हे वो, कुकुर ला देखही त भाग जाही। ओकर पिटान परी त निशाचर मन भागे। हैं? वो कोई साधारण बानर नो हे। ठीक हे? त तें ओमन हमर भांटा भाजी हे, खाजी हे, रेंगती खा देबो, ओसना नो हे महाराज। अकेल्ला आय रिहिस हे हनुमान जी ह लंका में, ठीक हे? डंका बजा के चल दिस, नंगारा बजा के चल दिस, खुरखुन मता के चल दिस, बगीचा ल उजार दिस, निशाचर मन ल मार दिस, हैं? अउ तोरे नजर के सामने पूरा लंका ला भुर्री अस बार दिस। कतको झन के जर बोखार ल घलो उतार दिस। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हैं? बगीचा के जब निशाचर मन ल परिच ना, तो दुरिहा म रिहिन ते मन भागत गिन। महाराज, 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 काय हो गे रे? जान दे प्रभु, जान दे प्रभु। त मैं काबर जान दूहूं रे? नहीं, नहीं, ओसने नहीं कहात हंव। भारी पिटान परे हे प्रभु, भारी पिटान परे हे। कोन ल पिटान परे हे रे? त जेन ल परे हे ते मन उहें परे हे। जेन ल परे हे ते मन उहें परे हे। अच्छा, ओमन ल पिटान परे हे? हाँ, त कइसने हे ओमन? बेजान परे हे। त तुमन रहे, त हमन दूरिहा म रहे हन, हमन लौछारहा पाए हन, अउ लौछारहा पाए हन तब इहाँ तक आए हन। आए हन, अउ जौन बनिस अपन पातर पनिया सोर संदेश ला सुनाए हन। डाल बानर ने हैरत में सबको बगीचे में उत्पात कर दिया है। डाल बानर ने हैरत में सबको। त तें ह अंगद अउ हनुमान ल अइसने साधारण बानर कहिथच महाराज, मंदोदरी के कहे के भाव हे। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे? अंगद से जिनके सेवक हैं, अंगद से जिनके सेवक हैं। अभी अंगद ओ पार गे नहीं हे, लंका पार कहाँ गे? पुलिया नहीं बनाए अभी। बानर सेना समुद्र करार में आए भर हे, पहुंचे सागर तीर, ये दोहा लिखा हे। अंगद के बारे में घलो बोलत महारानी मंदोदरी। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे? वे कैसे मारे जाएंगे? वे कैसे मारे जाएंगे? तुम लड़के, तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। राम है पालनकर्ता, मन राम भजो। राम पालनकर्ता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। पाप से बढ़कर दुनिया में, पाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर, आज प्रभु श्री राम आ गए। राम पालनकर्ता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। मन प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। अच्छा, एक बहुत सुंदर समाचार यहाँ तक के आए हे। मानस मंडली हे ना, रामायण समिति के हमर 65 वर्ष पूर्व, 65 वर्ष पूर्व के प्रथम संस्थापक आदरणीय सम्माननीय परम श्रद्धेय परम पूज्यपाद महाराज गुरुदेव पिता श्री हमर दुर्गा प्रसाद शर्मा जी के तरफ ले ये आशीर्वाद हे आपके। 50 रुपये सप्रेम में समर्पित आपके श्री चरण कमल में कोटिश नमन, शत शत नमन, समस्त कुटुंब परिवार की जय। जय। है ना, भगवान स्वस्थ और स्वच्छ जिंदगी और बहुत लंबा उमर आप ला प्रदान करे। लंबा उमर आपके रही तो आपके आशीर्वाद घलो हमन ला बहुत दिन ले मिलही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। और श्रीमती माता श्री मान कुंवर पाल के तरफ ले 21 रुपया सप्रेम में समर्पित। प्रेम से बोल समस्त पाल परिवार की जय। जय। तो सीता घलो ह माई ए, जतका एती बइठे नजर भर तेनो मन ह माई ए। बोले रे होहूं तेकर सेती सुरता करिस बालक दास। ये सब बोले बोले शब्द ल बोलथंव, संतन सन कछु जो सुनेउ अउ तुम्हें ही सुनावंव सोई। ठीक? तो माई एके ठन हे, माई तो कतको कन हे। माई माने माँ, ओ माई बैठी हे ना, अइसे नहीं कहिथे। अब मैं कोनो नहीं कहत हंव, इहाँ उसने मोर बोले के ढंग हे। ओ माई, अरे कुछ दो ना, रोटी है तो रोटी दो, चावल है तो चावल दो। ओ माई, परदेसिया मन आके दुवारी में कहिथे गा। ओला मैं अपन छत्तीसगढ़ी में बोलथंव, तुमन देती बैठते हो गा भैया मन ह। एती कोन बैठी वा? दाई माई मन, बहिनी माई मन, अउ बेटी माई मन, तो हो तो गे तीन माई, नहीं होगे गा? दाई माई, बहिनी माई, बेटी माई, बूढ़ी माई, काली माई, कंकाली माई, कराली माई, बिकराली माई, भन्ना गे ककरो बर त फेर चंडी माई। होगे? अउ कोन माई? ये दे अभी अभी गिस हे, नहीं गिस हे? 9 दिन के दुर्गा माई। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। वो माई हे। त उही ल मैं कोनो दिन बोले रहे हूँ, अगर ये मन माई हे, त फेर हमन कोन हन? त हमन मन तो पीला हन। कइसना पीला हन? त बाबू पीला हन। लखन सिया रामचंद्र की जय। जय। ये मन माईच रही, अउ हमन ह पीलाच रहिबो, अउ पीला ह कभी भी माई के बराबरी नहीं कर सके। लखन सिया रामचंद्र की जय। पीला ला, अच्छा, जेन जगह माई, तेन जगह पीला। अब दोनों जोड़ के बोल दे, त माई पीला। एमेर कोन कोन बइठे हे? माई पीला। एक बार ताली बजाओ। लखन सिया रामचंद्र की जय। अतकेच बोले बर 501 रुपया दे बालक दास। अब एती गावत बजावत हो, तेकर सेती अलग दिही। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, ये शब्द हे तेमन बहुत, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। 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 मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अउ जेन देश म हवन तेनो ह माई ए, भारत माता की जय। जेन स्टेट म हवन तेनो ह माँ ए, छत्तीसगढ़ महतारी की जय। सज्जनों, आज कितना सुंदर बोले हे महारानी मंदोदरी ह। तो जेन सुंदर रहिथे ना, तेन सुंदर बोलथे, अउ सुंदर बोलथे, तेकर सेती दुनिया बोलइया ल सुंदर बोलथे। उही म घुमा दे बात ला। कभू कभू सुनने वाला घूम जाथे। जेन सुंदर रहिथे तेन ह सुंदर बोलथे, अउ जेन सुंदर बोलथे त दुनिया ओला सुंदर बोलथे, माने बोलइया ल बोलथे। लखन सिया रामचंद्र की जय। क्या गाथे भाई, क्या बजाथे, कितना सुंदर बूता काम कबो ह करथे, कितना सुंदर सबके सामने हाथ जोड़ के नमन भजन करथे। सुंदरता के हर जगह सम्मान होथे। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे? तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। वो आवत ते मन कोन हे? उधर से जो आ रहे हैं, वो कौन है? लड़के। वो नोनी मन उही डहर देखथे, नहीं कहा तो नोनी हे कोनो ल, तुमन एती, एती देखे। ओती देखे। पूछथे, ये मन पूछथे, उधर से जो दो चार आ रहे हैं, कौन है वो? आवाज सुनाई दे रही है? वो दो चार लड़के हैं। वो आने वाले कौन है? लड़के। और कहाँ से आ रहे हैं? तो लड़के। देख, दू अर्थ हो गे। आवत ते मन कोन हे? लड़के। तो कइसे आवत हे? लड़के। माने लड़ भिड़ के। विचित्र विचित्र शब्द हे गा। हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो। अइसने काम होना चाहिए, भले साल में एके बार हो। करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है। पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। राधे श्याम रामायण के पुराना जमाना में सियान मन के मुंह ले सुने रहे। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। कोनो नरक के खान घलो कहिथे, कइसे कहि डरथे भाई? मैं आज तक नहीं बोले हूँ सुना। जेने महतारी के द्वारा मोर जनम होय हे, सारी दुनिया के जे उत्पत्ति होय हे, तो कइसे नरक के खान हो जाएगा? वो नर की खान हे वो। कइसे कइसे नर की खान हे? अरे जेन महतारी कौशल्या राम असन बेटा ल जनम दे दिस, तइसना नारी। ठीक? नर के खान हे। कोन हे राम हा? नरोत्तम हे, नर में जेन उत्तम हे, तेकर खान हे। ध्रुव प्रहलाद ल जनम देने वाली कयाधु प्रहलाद के महतारी हे, ठीक? अर्जुन, पांचों पांडव, कतेक वर्णन करबे। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। नारी से नर होत है प्यारे, ध्रुव प्रहलाद समान। अउ तब लाइन पूरा होथे सियान, अउ नरक की खान कहूँ कहि देस, तो नीचे लाइन बिल्कुल जुड़बे नहीं करे, अर्थ के अनर्थ होय। पुनः मैं प्रणाम करत हूँ समस्त मातृ शक्ति मन के। पर नारी, ये पुराना शायरी आय, पर नारी पैनी छुरी, कोई मत लावो अंग। रावण के 10 शीश कटे पर नारी के संग। लखन सिया रामचंद्र की जय। इही बात ला मंदोदरी अपन शैली में बोलत हे, अउ उही प्रसंग ला मैं अपन शैली में बोलत हूँ। मोर बाद वाले मंडली आही, वो अपन शैली में बोलही। कितना सुंदर बात हे। खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, देखो तो तको मत, अउ चलो तो थको मत। नौकरी के लालच में एक झन दौड़ दिस, त ओकर बर पहिली प्रैक्टिस कर रहिबे त होथे गा। हाँ? मोला 5 घंटा ल कुर्सी में बिठा ले, खुसमुसावँव नहीं मैं। हाँ, आधा मैं हिसाब लगा रहे हूँ। 7 घंटा रामायण गाए हूँ एक बैठक में, त मोला अनुभव हे। अब अचानक बइठ के बे, हाँ, त मैं उठेच नहीं सकूँ। अब उठबो करहूँ, हाँ, त दुनिया ल उठ जाहूँ। लखन सिया रामचंद्र की जय। दुनिया ल काबर कहूँ गा? हैं? आज का रामायण ल कोन सुनथे कहिथे? रीवा डीह मोर छोटे भाई, हे ना, सुरेश कुमार यादव जी आए हे, एक बार आशीर्वाद स्वरूप ओला, ओकर बर हाथ ताली बजा दो भाई। हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद, लखन सिया रामचंद्र की जय। जय। अउ मोर कामता भाई बर घलो, जेकर साउंड सिस्टम हे, ओकरो बर ताली बजा दो, लखन सिया रामचंद्र की जय। ये प्रेम हे गा, जे रीवा डीह इहाँ तक के, हाँ, हंफरत लहकत आए, पानी उनी पियाएन, तब एती आएन। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, आज खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, देखो तो तको मत। एके दिन ते 15 किलोमीटर दौड़बे, जाबे, अउ एके उही दिन तुरंत वापस 15 किलोमीटर आबे। त ले बता, त आदमी के पाँव पाँव लोढ़ियाही, नइ लोढ़ियाही गा? हाँ? रोज प्रैक्टिस कर, थोक थोक ओहेला बढ़ावा जा। एवरेज ला बढ़ावा जा। अबे दे, मोर बैठे के आदत हे, बचपन से भी हे बैठे के आदत। मैं 7 घंटा भी एक बैठक में रामायण गाए हूँ, 5 घंटा ल कुर्सी में बिठा ले इसने, का तकलीफ हे गा? हैं? लोड ल अपन ओ संभाले, तोला का तकलीफ हे? मोर कहे के तात्पर्य सज्जनों, देखो तो तको मत, भगवान आँखी ल काबर दे हे? त देखेच बर तो दे हे। त सुंदरता काय हे? त महतारी मन तो सुंदरता के स्वरूप हे, ममता के मूरत हे, सुंदरता के सूरत हे, अउ सुंदरता के दर्शन होना चाहिए। नजर अगर अच्छा हे, तब नजरिया अच्छा हे। नजरे कहूँ तो ठिकाना में नहीं हे, त नजरिया घलो ठिकाना में नहीं। खतम बात। लखन सिया रामचंद्र की जय। देखे ना, मोर हाथ ह पूरा सर्कस कस लाइट घूमत रहिथे, जतका दूरिहा ले बइठे रहिथे। हाँ, त अइसे में कोनो जम्हावय घलो नहीं, कोनो उंघावय घलो नहीं, पूरा स्टैंड रहिथे। कई को हाथ ही हुआ लइसे कहिके। जा, जा कुमार, लखन सिया रामचंद्र की जय। हैं? अउ ओसने होना चाहिए, काबर सबके नजर मोर ऊपर, त मोर नजर सबके ऊपर। महारानी मंदोदरी के कहे के भाव हे, हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। सियान मन कहे, बेटा रे, चोरी करबे त लात खाबे, बूता करबे त पेट भर भात खाबे, अतको ल नी मानबे, हाँ त देख लेबे, कोनो न कोनो दिन धोखा खाबे। समोसा थोरे खाबे, धोखा खाबे। डोसा खाबे? नहीं, तो धोखा खाबे। हाँ, धोखा खाबे, डोसा नहीं खा, धोखा खाबे। सज्जनों, शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। अब एम दू लाइन अउ जोर से सियान मन। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ। हुआ। एक द्रौपदी के कारण कौरव पांडव लड़ कट के सिरा गे। एक नारी के कारण जलंधर खतम हो गे। नारी के कारण बाली दुनिया ले निकल गे। अनुज बधू भगनी सुत, हाँ, अनुज बधू भगनी सुत। हाँ, सुन सठ कन्या सम ये चारी। अनुज बधू भगनी सुत नारी। चारी नो हे, नारी हे। अनुज बधू भगनी सुत नारी, और सुन सठ कन्या सम ये चारी। बेटी के समान हे मन। अउ इन्हीं कुदृष्टि बिलोके जोई, हाँ तो ताही बधे कछु पाप न होई। हे हरे सियान। तो आज माता मंदोदरी के कहे के बहुत सुंदर भाव हे। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ, नारी के कारण राम लंका चढ़ी आयो आयो है। नारी के कारण नारद जी बानर जैसा रूप पायो। नारी के कारण भगवान शंकर भस्मासुर को जलायो है। नारी के कारण केंद्र बिंदु में कोन हे? तो मात्र नारी हे। एक के कारण अनेक निकल गे दुनिया ले। एकर सेती हाथ जोड़ के नमन करे जाथे। सब जगह महतारी मन के सम्मान होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल।